ये दद्दा, ए तरह के गर्मी में तो मरिच जबो तइसे लागत हे रे भाई। एखर से अच्छा तो जाड़े ह सही रहिस हे। साले नितुन, जाड़ ह रहिस हे त जाड़ लागत हे कहत रहे हस। अउ अब गर्मी आगे त गर्मी ल देख के फटत हे बे। अबे तुमन झगड़ा काबर होत हव बे? मोला देख ले, मैं ह तो जाड़ो म भी अइसनेच रहिथंव अउ गर्मियों म भी अइसनेच रहिथंव। मोला तो जाड़ गर्मी कोई टेंशनेच नइ रहय बे। अउ तुमन ला देख लव, थोकन गर्मी का आ जाथे, हाय दादा गर्मी कहिथा, अउ थोकन ठंड का आ जाथे, हाय दादा ठंड कहे लग जाथा। ए का टूरी मन जइसे करत रहिथव बे तुमन ह? मोला तो तुंहर ये चोचला ह आज तक समझ नइ आइस हे। हाँ, लेकिन गर्मी के एक ठन फायदा जरूर हेवय। अरे, का फायदा हे भाई रे? हाव, हाव, बता ना भिंदोल भाई, का फायदा हे तेन ला रे? अबे, गर्मी के एक ठन मस्त फायदा हवय कि गर्मी म कभू जाड़ नइ लागय। चल बे, ओला तो हमू मन जानत हन। साले भोकवा नितुन, अउ फायदा बताओं तोला गर्मी के। भइगे, भइगे, रहन दे तोर फायदा ला। साले उटपुटांग, उटपुटांग तो बताथस तेहा। अरे सुन तो ले। अच्छा ये बता, तोला बर्फ पसंद हे? अरे हाँ भाई, बर्फ तो मोला अब्बड़ पसंद हे यार। त गर्मी म हमन ला बर्फ खाए बर मिलथे। अउ तोला आमा पसंद हे? अरे हाँ भाई, आमा तो महू ला बिकट पसंद हे। त तोला ये भी बता दंव कि गर्मी म ही आमा आथे। अरे हाँ भाई, गर्मियों के बढ़िया फायदा हे यार। त फेर कइसे गर्मियों ला डरात रहिथा बे तुमन ह? अरे चिंगरी अउ कोतरी, कहाँ जात हव रे तुमन दुनों जोड़ीदार? अरे का बताओं, देख ना पंचू भाई। अरे बता तो सही। अरे देख ना भाई, घर ह अब्बड़ भपकत रहिस हे, अउ हमर ददा ह कूलरो नइ लगवाए हे। अबे त तुमन जात कहाँ हव बे? अरे हमन ओ अमरैया कति जात हन ना भाई, ओही कति आमा वामा खाबो, मस्त ठंडा ठंडा लगथे ओ कति बा। लेवत जावत रे भाई। रुका न रे, एदे बर्फ वाला आगे। का? बर्फ वाला आगे? कइसे लगाए हस गा? का कइसे लगाए हे बे? का मैं इहाँ साग भाजी बेचत हँव का, जो कइसे लगाए हस कहिके पूछत हस? तेहा कभू बर्फ नइ खाए हस का? अरे वइसन नइ कहत हँव गा, कइसे लगाए हस कहत हँव। ए टूरा के बात ला छोड़ तेहा। तेहा हमन ला पाँच ठन चोकोबार दे। कइसे बे चिंगरी अउ कोतरी, पइसा धरे ह कि नहीं बे? अरे पइसा तो नइ धरे हन पंचू भाई। ले ना भाई, एक दिन खवा देबे त तोर का बिगड़ जही रे? अइसनेच नाटक हरय बे तुंहर हर बार के। ले ना भाई, एक दिन बस अउ खवा दे रे। प्लीज, प्लीज, प्लीज भाई। ले गा, दे दे इमन ला। हर बार तो मोरेच पइसा खाथे, मोहिच ला चूना लगाए पाथे साले मन। लेवत त भइया हो, तुंहर मन के 50 रुपया होगे। चल कोतरी भाई, एती ले निकलथन अब हमन ह। पइसा ला ओ टूरा मन देत रही। हव भाई, निकलथन यार। ये दद्दा, 50 रुपया होगे। ये साले 5 रुपया चोकोबार ला तेहा 10 रुपया लगा देहेस का गा? अरे वो 5 रुपया वाला जमाना गए भइया, ये चोकोबार हा 10 रुपया में मिलथे। अरे डेमचुल भाई, मोर पास तो सिरिफ 40 रुपया हे रे। अरे 10 रुपया मोर पास हेवय ना बे, तें ओखर काहे टेंशन लेथस? अरे वाह भिंदोल भाई, तेहा तो आज बचा लिए यार। अउ वो साले कोतरी अउ चिंगरी मन हा अच्छा हमन ला चूना लगा के भाग गे। एले धर गा तोर पइसा ला। आम, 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 आम। आम, आम। वाह भाई, क्या बढ़िया मिठात हे रे। अरे हाँ भाई, सही कहत हस तेहा। भले 10 रुपया लगाइस त लगाइस, लेकिन एखर चोकोबार ला खा के पूरा गर्मी शांत हो गया। वाह भाई, मजा आ गया यार महू ला। देखे बे गर्मी के मजा। जय जोहार संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, अउ अपन संगवारी मन ला शेयर जरूर कर देहा।